बात तो बहुत बड़ी हो गई। कोई बात नहीं। ठीक है। काय हम अकेले लोकगीत ही नहीं गाउत। अगर आप लोगन को साहित्य में सुनने हो तो हम साहित्य में भी सुना दें। नहीं, अबे नहीं सुना दे तुम्हारे हाथ में। और जी में दम होए सो उनको वेद बता देवे। नहीं, बिल्कुल कोई में नहीं बताऊँ मैं, तुम्हें टेंशन। हाँ, तो बस तो साहित्य में नहीं घुसने। मोनी चलाउने हम आएंगे, समझ में आ रही बात? मैं साहित्य में नहीं घुसने। बहुत धार्मिक है रानी, बहुत धार्मिक। हम काऊ से नहीं डरात, तुम्हें जी से लड़वाने, उसे लड़वा दो, चाहे बिटियन से लड़वा दो, चाहे लड़कन से लड़वा दो। तुम्हारे का बहुत नीचट नीचट सामान दे भगवान। हाँ, और का? भजन सम्राट रानी कुशवाहा। इसे सुनो राजा। के ओ दिल जानी चढ़ी जवानी। अबे हमारे राजा कह रहे थे, हमें सबको पतो है को की गिराक है। इसे कह रहे राजा के अपनी अपनी सब हो ढांके, कईयन की पोल खुली नैया, वो दूध को कोऊ धोवो नैया। हाँ, क्या बढ़िया तुक मिली हो। ऐसी नहीं है वो, अगले ने हमने बनाई, ऐसी है। हाँ। हम बता कैसी है? अपनी अपनी सब हो ढांके, कईयन को राज खुलो नहीं है। और दूध को कोऊ धोवो नहीं है। धोवो नहीं, धुलो नहीं है। हाँ, धुलो कह दो चाहे धोवो, चाहे कद्दू को छुरी पे पटक दो, चाहे छुरी को कद्दू पे। कटे कद्दू गई छुरी नहीं कट जे, छुरी हमोरे को आउत, और कद्दू तुम्हारे को आउत। आओ। कद्दू गई कटत, छुरी नहीं कटत, छुरी हमोरे को आउत। सुनो राजा, इसे भाई बात। कट जे, तुम तो गिर परो फिर। तुम्हें काट ही दे हम। के ओ दिल जानी चढ़ी जवानी, जिगा लेत ललचैया। ए दिल मानत नैया, दिल मानत नैया, परो वालो मोरैया, दिल मानत नैया, परो वालो मोरैया। हम जा कह रहे? तुम जोन सोतन के चक्कर में परे हो राजा। हाँ। एक आध दिन हमें ऊखो ऐसो कुचरने। ऐसी साजी रानी है, तुम्हें जा अच्छी नहीं लग रही, सो तुम नाए वाए जाते ही। हाँ, हम बताएं, ऐसो तो है। कैसो है? अरे पूछे कभऊ न होवे सूदी, हाँ। पूछे कभऊ न होवे सूदी, अरे लग गई जंग पुंगैया। हाँ। पूछे कभऊ न होवे सूदी। एक दिन से तुमने छुटा नहीं पाई। अरे लग गई जंग पुंगैया, काय मानत नैया। ओ काय मानत नैया। परो वालो मोरैया, काय मानत नैया, परो वालो मोरैया। अरे हम नैया उन, ध्यान से सुनने राजा। हाँ, हाँ। अरे हम ऐसे नैया उन घाई, चाहे जिते मोह मारे। उन घाई। हाँ, उन घाई। उन घाई। हाँ, ध्यान रखने। आप समझ गए उन घाई। हाँ। चार तुम जाने सब हो, लेकिन मानत नहीं है। कितनी बार कही तुमसे, मान जाओ राजा। जब हम हैं तुम्हारे लाने तो काहे को नाए वाए मरे जा रहे? सुनो। तुम्हें तो अरे हम ऐसे नैया उन घाई, चाहे जिते मोह मारे, और पांच उंगरियां एक सी नैया, वे तो अति छिनारे। सुना राजा। बे। आओ, ऐसे नु जात तुम, जबकि हम इतने सही हैं। जात, उन जात। खूब जा रहे तुम। हमने शकल नहीं देखी उनकी, जिनकी तुम कह रहे हैं। खूब देखी तुमने, सुनो राजा। आज तक नहीं पहली। अरे देखी, हम बताएं तुम्हें भाई। अरे हम ऐसे नैया उन घाई, चाहे जिते मोह मारे, और पांच उंगरियां एक सी नैया, वे तो धरी छिनारे। तुमने का जानी, तुमने का जानी, मैं झांसी तुम जैसे उन्हन की कह रही तो हम तो कबहूँ गए नहीं हैं। हाँ। कि हम जानत हैं रानी तुम तो। राजा, जो भी गाओ सोच समझ के, हम साहित्य में गा रहे, अबे हम तुम्हें बात भी बता रहे, साहित्य में गा रहे, ध्यान रखियो। हम भी गा रहे। काहे के अबे तुम जो कह रहे थे कि मतलब ऐसो नहीं गाए सजे हमें। तो अपन की दोन जन की बात है। हम ऐसो भी गा ले तो वैसो भी गा ले, तो हमें तुम वैसो नहीं समझ गयो। हमारी तो सुन लो। हाँ। हमें कन देओ के नहीं कन देओ? तुम कह लो। चप, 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 चप तो हो जाती चालू। सुनो तो हम का कह रहे। बोलो, तुम्हें यही लाग हो, सो हो जाए। अरे हमें पतो है रानी तुम तो संगे उनके खुद रही। हम कोकी के संगे नहीं रहत बच्चा, सबको सबसे काम चलत। हाँ। ऐसो कोऊ नहीं है कि कोई एक दूसरे से काम नहीं चलत होए। बात सुन ले पुथरिया। हाँ? अरे हमें पतो है रानी तुम तो संगे उनके खुद रही। अरे ऐसे पूरे झांसी जिला में गलन गलन में। ए, क्या बात है? नाव है हमारा झांसी जिला में, समझे? पचक, दुम, दुम, पचक। अरे झुमका गिरा रे। हमें पतो है रानी तोरो संगे तो तुम खुद रही। ऐसे पूरे झांसी जिला में गली गली में पुज रही। ऐसे पूरे झांसी जिला में गली गली में पुज रही। ऐसे पूरे गली गली में पुज रही। ऐसे पूरे झांसी जिला में गली गली में पुज रही। हो गली गली में पुज रही। हो जा रहा है, हमारा गली गली में नाव है, हमें पूरो बुंदेलखंड जानत राजा। और जा बात हकीकत है, हम भगवान की कसम खा के कह रहे, मनसेल माता के तय। हमाओ ऐसी ऐसी जगह नाव है, जिते तुम्हें नहीं जानत हो, उते हमें जानत आदमी। हाँ, जानत। समझ में आ रही बात? हाँ। आओ। जा ध्यान रखियो बात को। आओ। आओ। काय? कि अब तो भैया, अरे अब तो भैया नाप से बढ़ गओ, पेला हती नुंगैया, काय मानत नहीं, ये काय मानत नैया। परो वालो मोरैया, दिल मानत नैया, परो वालो मोरैया। रानी ने एक बात बहुत अच्छी कही कि जिते हमें नहीं जानत तो रानी को जानत। रानी को सब जगह, हमसे सब जानत उनको सब। नहीं, हमें नहीं जानत उते। जिते तुम्हें नहीं जानत है, जो उते जानत हमें। किते? मतलब दूर दूर तक। कौन जगह, जगह? दूर दूर तक। किते? ओ हमारी ऊपर तक पहुंचे राजा, ईसे हमसे तो तुम अच्छे से गाजो, जो भी कहो अच्छे से गाजो। तुम्हारी ऊपर तक। इतने तो जीजा बैठे कि तुम अटपटंगे चले जाओ। क्या कहे, तुम्हारी ऊपर तक पहुंचे? ऊपर तक उते नहीं, भगवान के तक ही नहीं कह रहे हम, मतलब बड़े बड़े नेतन में। हाँ, ऊपर तक है। हाँ। हमारी नीचे तक पहुंच है। तुम्हारी नीचे ही तक रहे, तुम नीचे ही लाखों नीचे ही तक रहे हो, तुम्हारी पहुंच। हमारी बस धरती पे रहे पहुंच बस। उते तुम्हें आदमी लौट के आए धरती यहीं पे, कितना ऊपर चलो जाए। हाँ। ईसे पहुंच नीचे जाने, बजाओ तालियां। नीचे ही रज्जो तुम। काय? ऊपर तक भी हो जाए राजा। हवा में ज्यादा उड़ ना जाइए, देखो गोरी नीचे। हवा में ज्यादा उड़ ना जाइए गोरी, देखो नीचे। तुम जैसी गोरी के लाने हम मंडी में बेचें। ए! तुम जैसी गोरी के लाने रानी हम मंडी में बेचें। ए, तुम जैसी गोरी के लाने हम मंडी में बेचें। भैया कह रहे। अब हमारी सुन लो राजा, तुमने कह लई। अबे किते कही? बहुत दिनन की आशा कर। का के राजा? हाँ। अबे तुम्हें वो तो नहीं कहने, फिर तुम क्या हमें बोलन नहीं दओ है? कह रहे हो, हम तो जब चाह कह रहे, हमें को पेन का, हम तो पढ़ने हैं। सुनो राजा, तुम्हें दिखाते ही नहीं है, तुम्हारी फूटी है, तुम कब पढ़ो? हमारी तो साजी है, भगवान ने हमें साजी। अबे इनका चश्मा, चश्मा खोल के दिखा। अबे जे पर्ची तुम्हारा बाप ये बोल रहा हो। सुनो तो, बाप नहीं बोला तो ऐसे गड्ढा काढ़ काढ़ के देखा, जब दिखाई देते नहीं। क्या बात है, हल्ला करके ताली बजाओ बोले। आंखें काढ़ काढ़ के देखा, भगवान कसम एक दिन हमाओ तई पास में ललितपुर के पास प्रोग्राम होते, राजा बोले तुम रानी ए तई की तई घरे आ जाइयो, सुबेरे अपना प्रोग्राम है दनई दिन को। हमने कही ठीक है, अब काय को घरे जाए, सो हम घरे पहुंच गए जे सवेरे से, मतलब बई में हते कपड़ा वपड़ा नहीं पहरे थे ज्यादा। वैसे ही तो अब इनका कपड़ा उतार के देखियो, हम कहो हाड़ ही हाड़ दिखे आप लोगों ने। काय ने देखो है? वो देखो, हमने देखो है, वो जो चश्मा भी नहीं लगाए थे, भगवान कसम देख के डरा गए थे, ऐसी लगती इनकी आंखें। देखो, एक भगत इतना है, एक भगत इतना है। देखो, सुनो, हमें एक ही बात की बुराई नहीं लगा। अगर जैसे हमारी नजर कमजोर है, ठीक है, कि नजर भली कमजोर हमारी है, हिसाब लाखन को। अरे नजर भली कमजोर हमारी है, हिसाब लाखन को। अरे गोरी कछु कामन के लाने का करने आँखन को। अरे गोरी कछु कामन के लाने का। हम जा कह रहे, ईमानदारी बताएं, रानी हम तुम्हें बहुत चाहते हैं, फक्र हमें रत तुम पे। सही बताओ। लेकिन हम पाछे नहीं उसटत बोलत खुद की दम पे। आई समझ में? काय के गरब न करबे कभऊँ टमाटर बिन भाव के बिक के। राजा, तुम्हें अगर ऐसो लगत होए कि हम गरब करत तो भगवान कसम खा, हम 1% गरब को नहीं कह सकत कि हम गरब करत। ना हम काऊ से जलत आए, हमसे आधे बुंदेलखंड की मोड़ी और आधे बुंदेलखंड के लइका जरत है। हम काऊ से नहीं जरत आए और ना हम काऊ को नाव ले कि को जरत। हाँ, सही कह रहे हैं हम राजा। गरब न करबे कभऊँ टमाटर बिन भाव के बिक के। ओ हमें गरब कछु गई को नैया, हम नहीं गावे लिख के। तुम का गाओ सो तुम्हें कौन दिखाता है? ऊसे तुम्हें का लेना देना है? तुम्हें तो जवाब पे जवाब मिल रहा है कि नहीं? कि जय सिंह राजा एरो न लेवे, चाहे भौंकत रवे सुंगैया। जो तो देखो। कि जय सिंह राजा एरो न ले, चाहे चीखत रवे सुंगैया, काहे मानत नैया परवालो। लेकिन जा कह रहे जो कितनी मेहनत कर रहा, देखो, इते बैंजो बजा रहा हो, और इते माला आगो लेके। लेकिन एक बात की हमें खुशी है। कितनी अच्छी बैंजो बजा रहे हैं हमारे ढोलक मास्टर भी, कितनी अच्छी ढोलक बजा, कितनी मेहनत कर रहे हैं। अगर बेटा इते कई मेहनत तुमने घरे करी होती ना, तो तुम्हारे भी ऐसे ही प्रोग्राम हो रहा होतो। बेटा संजय। लेकिन राजा, लेकिन बहुत हम तो जो भी बात करत हैं, हाँ। कत हैं पूरी सांसी। अरे हम तो जो भी बात कहत हैं, सो कत हैं बिल्कुल सांसी। ई रानी से राजा सुन लो, फेमस हो गई झांसी। ए, ई रानी से राजा सुन लो, फेमस हो गई झांसी। ई रानी से राजा सुन लो, फेमस हो गई झांसी। यही घमंड की बात है अध्यक्ष साहब। मतलब नहीं, तुम जा कहो। तुम खुद कह रहे थे कि सब कोई जानत तुम्हें। तुम्हें जानत तो फेमस झांसी तो पहले ही से। हमारे नाव सब कोई जानत के रानी झांसी की। नहीं, रानी बढ़िया गा रही भैया, जा है बिल्कुल सांसी। हाँ। लेकिन उन रानी लक्ष्मी बाई से फेमस भई ती झांसी। उन रानी लक्ष्मी बाई से फेमस भई ती झांसी। उन रानी लक्ष्मी बाई से फेमस भई ती झांसी। उनसे तो भई थी, उनसे भी भई थी। जैसी लड़बे बारी नारी, ऐसी लड़बे बारी नारी, अबे तलक भई नैया। अरे यार, तुम पूरी बात ही नहीं सुन रहे। भाई तो हम कह रहे हैं। मानत नैया, भाई, सुनो राजा। भौरैया। ठीक है, भैया। ऐसे कह रहे तुम्हारी आँखन के संगे संगे तुम्हारे कान भी खराब है। हम वही कह रहे, वो रानी से राजा सुन लो फेमस हो गई झांसी। वो नहीं रानी की। एक मिनट। अबे रिकॉर्डिंग घुमा के देख लो न, जा कही थी ई रानी से। कही थी, कही थी भाई साहब। रानी से सुन लो राजा फेमस हो गई झांसी। सुनो, वे भी रानी हती और हम भी रानी ही हैं। और वे झांसी में रहती, हम भी झांसी के ही में रहते, हम तो बा कह रहे। सुनो राजा, हाँ। मैं हूँ रानी झांसी बारी, ए मैं हूँ रानी झांसी बारी, सो पता नोट सब करबे, हम ना काऊ से डरबे, हम ना काऊ से डरबे। मैं हूँ रानी झांसी बारी। राजा भैया सुनो, मैं हूँ रानी झांसी बारी, सो पता नोट सब करबे, हम ना काऊ से डरबे, हम ना काऊ से डरबे। तुम टेंशन नहीं करो, हम कछु पहला से बोलत नैया, राजा। भैया स्लो। स्लो भैया। काहे जनता को समझ में आ जाए जे हम के कह रहे हैं। हाँ, सही बात है। पहला से बोलत नैया, हम तो सुनो बिना कूत में। पहला से बोलत नैया, हम तो सुनो बिना कूत में। जो हमसे टक्कर लेवे, जो हमसे टक्कर लेवे, दम नैया राजा ऊ के पूत में, राजा पूत में। ऐसो कोऊ को पूत नहीं भओ कि जो हमसे टक्कर ले ले। तुम और के तब नहीं पहुंच गो, हम उते नहीं जात। हमने वे का कही थी, हमारा कोनो भी गीत ऐसो नहीं मिले। आप लोगन को सुनबे में लगे कि लो हमारा गीत हम गलत नहीं गाउत। अब भाई तो हमसे कान में होके इनके पहला से बोलत नैया, पहला से बोलत नैया, हम तो सुनो बिना कूत में है, बिना कूत में। हमसे जो टक्कर लेवे, हमसे जो टक्कर लेवे, दम नैया राजा ऊ के पूत में, ऊ के पूत में। कावे के रानी? बड़न बड़न में पहुँच हमारी राजा। आओ। देखो बेबे के गुलाम जीजा। बड़न बड़न में। हाँ। बड़न बड़न में। मम्मा, मम्मा किधर चले गए? मम्मा को देखो तुमने? बड़न बड़न में। स्टैंड कित्तो लंबो है। मम्मा को स्टैंड। इते से उते तक फैल जात है। घले, घले ना तुम में जा। सो हम कह रहे खून फेंक दो मोहन के। बड़न बड़न में। आओ बड़न बड़न में। तुम्हें जो ही दिखा बड़न बड़न में, वो कछु नहीं। पहुँच है इनकी। बड़न बड़न में। हाँ, तुम्हारा मुँह। पहुँच है इनकी। सो लड़ने होए, सो लड़बे, हम ना काऊ से डरबे। रुक जाओ बेटा अज्जू, अब हम के लाएं? के लो? के लाएं? कह जाओ, तुम भी कह जाओ, हम भी कह जाएं। किरण ने? नहीं, नहीं, कह दो। क्या जाए? और का, का नहीं पड़े वो तो। हम जा कह रहे। बोलो। के गोड़े हाथ बांध के तोरे, के गोड़े हाथ बांध के तोरे, ओ मुंह में पेड़ के बोरी, फिर कलई तोरी। चोरी की बात करे, चोरी की। बस समझ गई प्यारी। और क्या? प्यारी समझ गई। ऐ बेवकूफ समझत का वाला ने? के गोड़े हाथ बांध के तोरे, ओमे पेड़ी बोरी, फिर कलई चोरी, फिर कलई चोरी। हाँ। हमने भी चोरी को एक गीत गाओ तो, के कौनऊ ने मोई कलई। जो ठीक है। ओ मैं सोउत नहीं। जो ठीक है। मतलब हम प्रोग्राम के जगह जगह हते, ये ऐसे सो गए कि हमें पता ही नहीं चलो। वो चोर चोरी, वो देखो सबको पता है कि हमारी वास्तव में चोरी हो गई थी, लेकिन ज्यादा नहीं जा पा, थोड़ो थोड़ो बहुत। जो कैसी की कौनऊ ने मोई पता नहीं। कौनऊ ने मोई कलई, पेपर में करी। बेशरम करी। शांत रह जा मोटू, इतनी। कौनऊ ने मोई कर लई पेपर में करी। कौन? लेकिन राजा, हमारी सुनो, जो हम लाइन कह रहे थे, वो सुनो पहले। नहीं तो कोई जाके न जाने का कह दे। सुनो, काहे के कौनो बात हो पूरी बताओ, नहीं तो हमारी बातें कम आउत थी समझ में आदमी के। हाँ। सुनो राजा जी से। हाँ। पेपर हम ऐसे नैया वन घाई चाहे जते मो मारे। हम ऐसे नैया वन घाई चाहे जते मो मारे। और पाँच उंगरियाँ एक सी नैया, पाँच उंगरियाँ एक सी नैया, बे तो धरी छिनारे, तुमने का जानी, ए तुमने का जानी, मैं झांसी की। हम जानत हैं कि बनक ठनक की बढ़िया रानी रंग मिलो है गोरा। तुमसे अच्छे लगत। भाई, ये तो नहीं, बुराई नहीं कर रहे। बड़वाई कर रहे। करी नहीं बुराई हो। बनक ठनक की बढ़िया रानी रंग मिलो है गोरा। और रानी करिया अगर हला दे तो अब भाई भर जे बोरा। तुम्हारे हाड़ कछु। पैसन के, पैसन। पैसन के, हाँ। तो ठुमका लगा दो। ओहो। हमें सुनो, नचबे बा नचत, हम नहीं नचत हैं, समझ में आ रही बात? हम ओनली गाउत हैं। एक कोनो काम करो, या तो गाओ, और कई जने नचत हैं, जी की कल्ला, जी को जो अच्छो, जी का जैसो भारो सो खा रहो, काऊ की बुराई नहीं करे जी। नहीं, बढ़िया। है कि नहीं? कोऊ नच के कमा रहा, कोऊ गा के कमा रहा। टनाटन सो चिकनी खूब दिखा रही। रानी बिल्कुल टनाटन। हम कहे रानी को तो खिया जाने का कह दे। हमें ऐसी कने राजा कि तुम्हें लेकिन हमारी बात में ऐसी कने कि धरती फट जाने। और हमें ऐसी कने कि तुम्हारी फट जाने। का? आत्मा। आत्मा, आत्मा। आत्मा। रुको, रुको। अबई बता रहे की आत्मा फट रही हो, कैसी धरती फट रही? बोलो तो। कि चिकनी रानी टनाटन है, कितनी सुपर दिखाती। कैसे इतनी मोटिया गई तुम? ए, अबे राजा, अरे कैसे रानी, अरे कैसे रानी मोटिया गई तुम, दिन में के केरा खाती? बता। केरन से नहीं बेटा, काऊ काऊ को सुभाव होत है सो। हाँ। हम हल्के से खाए पी के ऐसे लगत, ओए, जे ऐसे लगत के जैसे ना खाबे नहीं जरूरत होए। अच्छा। मग्गा के पेड़े पे चले चले गुलगोच चोखत रहत होए। हाँ। के केरा केरा खा रही गोरी, संगे खाए मछैया। ए, शाकाहारी तुम जैसे नैया। राजा, सुनो हमारी बात। अरे बहुत दिनन की, हाँ। अरे बहुत दिनन की आस करे ते मिले को तुम जैसो। ए बहुत दिनन से आस करे ते मिले को तुम घाई। और अपनो मोय मना लो राजा, करना दई जो नाई। क्या कौन ने कही थी? कौन ने कही थी जा? का? क्या बात? साहित्य। हम कह रहे, अबे सुन लो पहले बता रहे, आगे की लाइन, ये बाद की बात सुनो। अरे बहुत दिनन की आस करे ते मिले को तुम घाई, और अपनो मोय बना लो छेला, करना दई गो नाई, छेला करना दई गो नाई। अरे हम जैसी देखी ना हुई गे गोला गाल मुनैया। अरे हम कैसी देखी ना हुई गे गोला गाल मुनैया, दिल मानत नैया, ये दिल मानत नैया, परो। एक और का अंतरा है। सुनो। हाँ। पतो तो पा जाए किते की क्या तुम सम पुरुष न मो सम नारी। हाँ, हाँ, और? देखो, सूपनखा भगवान राम से कह रही है। हाँ। अरे तुम सम पुरुष न मो सम नारी, जोड़ी है अति प्यारी। वाह, वाह, बहुत अच्छे, बहुत अच्छो। कही थी कि नहीं? सूपनखा ने भगवान राम से कही थी कि नहीं, हमसे ब्याह करा लो। हम जैसी अब तनक साइलेंट रह सकते। हाँ। सूपनखा ने जा नहीं कही थी कि बे तो हती नहीं, नहीं, बा लाइन नहीं हती साहित्य में, बा लाइन नहीं हती साहित्य में। जे है साहित्य में, इन्हें सुनो। ओ अबे हम ऐसी ऐसी सुना रहे साहित्य में राजा। नहीं, नहीं, जा तुमने फिर काय कही कि उसी छिनार है। नहीं, नहीं, तो कछु कछु जने हैंगी, हम उनके लाने कह रहे हैं। अगर होवे तो फिर पूरो साहित्य में होवे। सुनो तो, जो है साहित्य में जो सुनो, बा तो हमने धुन बताई थी। अच्छा। धुन बताई थी, बा हमने गाई नहीं है, काऊ के लाने, सुनो राजा। हाँ, धुन बताई थी बा तो, सुनो राजा। बा तो इनने बता दे थी। हाँ। अरे तुम सम पुरुष न मो सम नारी, जोड़ी है अति प्यारी, और मैं नहीं की राजा, मैं भैया की बहन अकेली, महलन की सुकुमारी। सुन राजा। अरे मैं भैया की बहन अकेली, महलन की सुकुमारी। तुम सो देखो नैया, राजा, तुम सो देखो नैया, परो आलो भोरैया, तुम सो देखो नैया। राजा। करम प्रधान विश्व कर राखा, जो जस करहु सो तस फल चाखा। किया नहीं तो कर देखो। साचे दरबार की जय हो। करम प्रधान विश्व कर राखा, जो जस करहु सो तस फल चाखा। किया नहीं तो कर देखो, और जिने करे उनके जाके घर देखो। सुख के सब साथी, दुख में न कोई। मेरे राम, मेरे राम, सुख के सब साथी, दुख में न कोई। ओ, अब होने जवाबी राई, बजाओ तालियां। लेकिन हमारी जा इच्छा है कि राई ऐसी होवे कि तीन ही जनी गावे।